जय माता दी भाई। देखो भाई, मैं सारे भाइयां तै, सारे काका ताऊआं तै राम राम करणा चाहूँ हूँ। मेरी राम राम ल्यो भाई पहला तो। भाई, मैं इतनी तो स्याणी नी, अक मैं घणी स्याणी हूँ। घणी के, मैं तो कती ए स्याणी नी। हकीकत तो या है, अगर जो मैं स्याणी होती तो मेरी गेल्या ये हालात नी होते। या गलत कही? फेर रही बात या, भाई, मैं स्याणी नी थी। मेरे सासू सुसरे तो भतेरे स्याणे थे। लाया पीसा खर्चा भाई, पर लेकिन आज मेरा एक नहाण की जगह नी बणा राखी, एक बाथरूम खड़ा नी कर राख्या, लैटरिन की तो बात कित है। जो टूट्या फूट्या महल था, वो भी करके फोन, न्यू बोले, भला करवा दो दूसरे का नाम। भाई, उनकी तो गलती मैं जिब बताऊँ ना, अक उन आंगे तो लिया हो, ठीक। गलती तो उनकी है, उनकी माथे में की फूट गई, जिनने भाई बंटवारे में दिया था, उनने तो अपनी लड़ाई लड़ के ले लिया, पर मेरा भी तो कित घर होगा एक घर बसाणे के लिए। देखो, लुगाई ने के के काम करणा पड़ जा है। अगर इनका बाप जीता होता तो मन्ने कोई दिक्कत नी थी। मेरा सुवासण बेटी, गाभरू मेरा बेटा अर बूढ़ी लुगाई मैं, मैं क्यूकर पालूं अपणे बालकां ने? बत्ती, मेरा तो के भरोसा, मैं 2 दिन की हूँ, मैं 4 दिन की हूँ। न्यू कहा करां, मौत का अर ब्याह का नी बेरा, किसका किस टेम आ जाए। घणी बात तो मन्ने कहणी नी आती, सोच सोच मन्ने कहणी पड़ रही है, पर हालात इसे हैं। भाई, मैं थारे आगे खुश न्यू हूँ, इतनी खुशी मन्ने न्यू मिल रही है। अक तम मेरी वीडियो देखो हो, लाइक कर दो हो, ना तो मैं कती टूट गई थी। न्यू हो गया था, कित तक ये करूँ। घरां में न्यू बेरा कितनी क लड़ाई चाले है, कितने झगड़े चाले भाई, तमने सबने बेरा। पर मैं तो किसे तै कह भी नी सकती, मैं तो कदे लड़ी भी नी, हक पे भी नी लड़ी, पर ये मेरे पे मजबूरी आ गई, जब कती न्यू होगी, ओ ये तो मारण पीटण भी चढ़े हैं, ये तो न्यू भी कहण चढ़े हैं, अर मैं डरती कोन्या। क्यों नी डरती? मन्ने कोई गलत काम उनकी गैल करया नी, किता करया नी, चोरी मन्ने करी नी, जारी मन्ने करी नी, कोई भाई किते बैठती मैं नी, एक भाई किते कुणबे आलियां धोरै बैठूं, पर फेर भी मेरे तै कही जा है, थारी लुगाई स्वाद ले, चुप रहेगी, सांस कोन्या काढती, नीचे नै मुंह राखूं। क्यों राखूं, उस बात का मन्ने नी बेरा है। अगर आज मेरा आदमी मेरी गैल खड़ा होता, देखो, सबकी नजरां तै जा रहा हो, पर मेरी नजरां तै तो नहीं जा रहा। मैं तो उन्हें मरया नहीं मान रही, मैं तो उन्हें जिमता ला रही हूँ। जब मैं बाहर लिकड़ूं तो उन्हें कह दे, मैं इसे की बहू। गलत कही? ये मन्ने न्यू भी कहे हैं, दिखणा भी बंद हो गया, टेंशन तो सही। घर बसाणे के लिए देख लुगाई ने कितनी बिपता ठाणी पड़ रही है। फेर दिए का के फायदा है? एक बात बताइयो भाई तुम, मान ले भूख लाग रही है अर भूख पर तो रोटी नहीं मिली, अर फेर थाल परोस दे, एकला भी खा ले, फेर के खाई जा? जब भूखे मर ली तो फेर कित भूख लागेगी? जब भाई म्हारा हौसला ही टूट जाएगा, फेर के सहारा है दिए का? आज मेरा घर परिवार जो मेरा खुद का है, नाम लूँगी अर तो इतने गंदे हैं, बस पूछे ना, नाम लिए तो के फायदा है। पर सब अपना काम काढ़ रहे हैं। अर जिब मैं अपने काम की कहूँ तो मन्ने रोज टला हैं, 2 दिन, 4 दिन, 2 दिन, 4 दिन, 2 दिन, 4 दिन, 2 दिन, 4 दिन। वे 2-4 दिन आए ही नहीं। मेरी जिंदगी पूरी हो जाएगी, मेरा बेटा 12 बाट हो जाएगा, मेरी बेटी किस कान का पड़ेगी, नहीं देखी। चलो एक टेम सा है भाई, मैं ही नहीं जाती, मन्ने कोई नहीं बुला रहा। अरे हकीकत है, मन्ने ही नहीं बुला रहा मेरा भाई, मैं तो रुक्के मार का कहूँ, कूसा मैं लुक का कहूँ। आज मेरे धोरे फोन आया था, मेरा पापा तो गया था 9वें महीने की 9 तारीख को। मेरे धोरे फोन आया था मेरे भाई का 12वें महीने की 31 तारीख को, बेबे काल आ जा, चाहे परसों आ जा। के बात भाई? कुछ काम है। इसा के काम है भाई? ना तू घर आ जा। भाजी गई। उस दिन 2 घंटे में, 3 घंटे में उल्टी आ गई। हकीकत है भाई। 2-2.5 घंटे में उल्टी आ गई। वो दिन है आज का, जो मेरे भाई ने हट के न्यू भी फोन कर लिया हो, उसका काम लिख ले पीछे के तू आ जा, के गाम बेच के जा रही है। ठीक। तो भाई मेरे भी सासू ससुरा नू देखना चाहिए ना, किसका हक तम जीवो हो, दे दूँ। दर्द तो मन्ने भी आता होगा। भोभा तो दूसरे का भरया, लूट के नेसा खाया बूढ़े बुढ़िया ने। और रुक्के मार के कहूँ, मैं तो यूट्यूब पर भी मैं न्यू गेरना चाहूँ, अक्सर ने न्यू बेरा लाग जाए खा कितना के नेसे के धंधे रखे हैं। जिस टाइम न्यारे होए ना, उस टाइम मेरा भाई खरा आदमी था। मेरे ताजी भैंस बंधवाई थी, लोन हमने ले रखा था भैंस के नां का। वह भैंस तो बंधवाई थी मेरे भाई ने, 3.5 लाख रुपये भी सिर दिए थे मेरे ससुरे ने, जीवा है मरा नहीं। ये दिहाड़ी मजदूरी कर कर के मेरे मालक ने जो पाड़े थे। अर किते जमा कर रखे थे। यूट्यूब पर न्यू गेरू हूँ, गाम राम ने भी बेरा ना कर, किते जमा कर रखे थे। जब मैंने अपनी बेटी ब्याही, ओके, ये 1 लाख रुपये जो मेरा कुछ हो जाए तो ये नेसे के हैं। अर जब ऊके छोरे पे, ऊका छोरा पोते बहू बेटी ना, वे नेसे के पीसे काम आए, उनका तो कर्जा पड़ा, आज नेसे के बालक भीख मांग रहे। अर मन्ने न्यू कहा, सुथरी वीडियो गेर। अरे मैं सुथरी कित्ते गेरूं, जब मेरे भीतर की आत्मा रोवे। भाई, यूट्यूब वाले तो बताऊँ हूँ, मन्ने और कुछ नहीं चाहता। मैं सिर्फ इस वजह तै अक इनका ये काम है, इनका कामलां का न्यू बेरा लाग जाएगा। यूट्यूब पर मैं न्यू आई थी ना, कोई न्यू अपने घर के की गेरे कोनी जो कामल हो जाए, घर के कामल आ जाए। मेरे तै के दुख भरी कहाणी बूझोगे भाई। कदे मन्नै एरी मैरिज भी नी मांगी। मैं 27 साल रह गई, 27 नहीं तो मैं 22, 24 साल तक ती रही हूँ अपने सासू ससुरा धोरै। जिस टाइम मैं न्यारी करी ना, खाली पीपा दिया था न्यू चून का भी, वो भी याद है, पर फिर भी कही कोन्या, कोई बात नहीं। किसे तै भी नहीं कही, गाम में किसे तै भी, कुणबे क्यां तै कही ना, किसे बाहण तै कही ना, किसे आगे जिकरा नहीं करा। हमने बेरा है, बीर मर्दां ने क्यूकर टेम काटे। वो तो अपना टेम पूरा कर गया। उस पर जाकर दाब गेरी थी, रुक्का मार के कहूँ, दाब गेर रखी थी उस पर। अर गेरी ओट भी गाम आळे की थी। हमने नी बेरा, जिसके मकान में हम रहे थे, जब उस तै के कहा, उसने फिर कही है, के तेरा भाई न्यू न्यू कह गया, पर मेरे तै उसने बताई नहीं। मैंने कई बार बूझी, मेरे तै बता दे, फलाना घर बदलना है, मेरे तै बता दे। देखो, मैं आज ताई अपना दुख पिए बैठी थी। मैंने के सोची, वो तो चला गया, बत्ती पुआड़े तो गाए होगा, बताए तो के फायदा है। पर इनने इसी टेंशन दी कि नस पाट गई। मन्ने नी बेरा इस बात का, भगवान ने बेरा। के इनने बेरा के कही, इनने के ना कही।